कैलेंडर न्याय के बयार, सब्बो बर सब्बो डहर के सीएम भूपेश बघेल करही विमोचन। 2 बछर के विकास कार्य के कैलेंडर म देखे बर मिलही झलक। 14 दिसंबर ले चलत पटवारी मन के राज्य स्तरीय आंदोलन होइस समाप्त। नौ सूत्रीय मांग ल लेके राजस्व मंत्री ल सौंपे गइस ज्ञापन। मंत्री जयसिंह सार्थक पहल के कहिस बात। बेरोजगार मन बर आइस खुशखबरी। छत्तीसगढ़ पुलिस भर्ती ल लेके राज्य सरकार के आइस बड़का बयान। सब्बो संभाग मन बर अलग-अलग करे जा चुके हे चयन समिति तियार। बिलासपुर संभाग म जांजगीर एसपी होही समिति के प्रमुख। कांकेर सिटी कोतवाली क्षेत्र म भालू के नजर आए ले लोगन के मन म बाढ़त हे दहशत। शहर भीतर भालू के दिखे ले अनहोनी के जताए जात हे आशंका। प्रदेश म होवत हे बम्पर धान खरीदी। अब तक हो चुके हे 40 लाख मीट्रिक टन ले जादा के धान के खरीदी। केंद्र सरकार ले अब तक एफसीआई के चाउर लेहे के नइ मिले हे अनुमति। अगर एक आध हफ्ता अउ नइ मिलही अनुमति, त ओवरफ्लो सेती प्रदेश के कई उपार्जन केंद्र म खरीदी करना पड़ सकत हे बंद। राजधानी म फेर एक अंतर्राज्यीय सेक्स रैकेट के होइस भांडाफोड़। बसंत विहार इलाका म दबिश देके तीन युवती समेत चार लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। जन्मदिन के जश्न म मउहा दारू के सेवन करना पड़िस भारी। बांगो थाना के गुरसिया गांव म कच्चा महुआ दारू पिए ले दो लोगन के होइस मौत। बिलासपुर के लाल खदान क्षेत्र म एक व्यक्ति के गोली मार के कर देहे गइस हत्या। पुराना रंजिश के चलते वारदात ल देहे गइस अंजाम। पाछू 63 दिन ले अपन मांग ल लेके आंदोलन करत विद्या मितान मन करिन विधानसभा के घेराव के कोशिश। पुलिस के संग होइस झूमा झटकी, कई विद्या मितान ल आइस चोट। विधानसभा म घलोक उठे रहिस विद्या मितान के नियमितीकरण के मामला। नक्सल उन्मूलन बर चलाए जात लोन वर्राटू ल लगातार मिलत हे सफलता। दंतेवाड़ा म 5 लाख के तीन इनामी नक्सली मन संग आठ नक्सली मन समर्पण कर मुख्य धारा म होइन शामिल। दहेज के बलि चढ़िस एक अउ बेटी। राजधानी रायपुर के खम्हारडीह थाना म पुलिस एक नव ब्याहता के खुदकुशी करे के मामला ऊपर ओकर पति के खिलाफ गैर इरादतन के हत्या के मामला करे हे दर्ज। पिता के शिकायत के आधार ऊपर अपराध करे गए हे दर्ज। महिला के पति पर दहेज के दबाव डारे अउ मारपीट के हे आरोप। दंतेवाड़ा जिला म जवान मन मार गिराइस दो महिला नक्सली, एक पिस्टल अउ एक भरे हुए बंदूक बरामद। छत्तीसगढ़ म बाढ़िस रात के तापमान, 24 घंटा म 2 डिग्री तक चढ़िस राजधानी रायपुर के पारा। तखतपुर क्षेत्र के गांव करनकापा म बाबा गुरु घासीदास जी के 264वां जयंती के शुभ अवसर म करे गइस पंथी नृत्य के भव्य आयोजन, जेमा क्षेत्रीय जनप्रतिनिधि के उपस्थिति म होइस कार्यक्रम के शुरुआत। ब्रिटेन ले लौटे चार लोगन के स्ट्रैंड 2 कोरोना सैंपल भेजे म लापरवाही। सैंपल -70 डिग्री म भेजना रहिस पुणे। ड्राई आइस के इंतजाम म 3 दिन बर्बाद। मस्तूरी क्षेत्र के ग्राम सरसेनी के मामला, 5 रुपया बर जान लेहे के कोशिश, नड्डा वापस करे ल लेके दुकानदार मारिस चाकू। गरियाबंद कैथपदर गांव म बंद कुरिया म संदिग्ध हालत म मिलिस नाबालिग नोनी के लाश, गांव म सनसनी, पुलिस जुटे हे जांच म। रायपुर म बेखौफ जारी हे शराब के अवैध तस्करी। आए दिन आघू आत रहिथे तस्करी के समाचार। ये मामला म तस्करी करके लावत 2 लाख के शराब करे गइस जब्त, संग म चार लोगन होइन गिरफ्तार। 2 दिन के भीतर खुड़मुड़ा हत्याकांड के होही खुलासा, पुलिस कप्तान तीन आरोपी मन तक पहुंचे के करिस दावा। रायपुर ले इंदौर सीधा उड़ान सेवा म ब्रेक, कल ले होना रहिस शुरुआत। डोंगरगढ़ वन परिक्षेत्र के तहत ग्राम तोतल भर्री म सागौन के तस्करी करे जाए के मामला सामने आए के 24 घंटा के भीतर आईटीबीपी के डीआईजी छोटाराम जाट ला हटा दिए गइस। सागौन तस्करी म आईटीबीपी के छवि खराब होए के मामला म उच्च अधिकारी मन के द्वारा बड़े कार्रवाई करे गइस। हालांकि तबादला के कारण प्रशासनिक बताए जात हे। रायपुर एम्स म कोरोना के नवा स्ट्रेन ले बांचे बर करे गए 330 बेड के व्यवस्था। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव प्रेस वार्ता ले दिहिस जानकारी। विधानसभा म किसान आत्महत्या के मुद्दा उठे के बाद जांजगीर चांपा जिला के एसपी पारुल माथुर पामगढ़ थाना म पदस्थ एएसआई हरनारायण ताम्रकार ल कर दिस लाइन अटैच करके तत्काल प्रभाव ले निलंबित। एएसआई द्वारा मारपीट अउ 20,000 रुपया मांगे के रहिस आरोप। जशपुर म वरिष्ठ भाजपा नेता अउ पूर्व मंत्री गणेश राम भगत ल जान ले मारे के धमकी दे गइस। मनोरा ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष जयराम भगत ग्रामीण मन के सामने गणेश राम भगत ला दिहिस धमकी। मामला के शिकायत ग्रामीण मन करिन हे एसपी करा। एबीवीपी सहित छात्र मन रविशंकर यूनिवर्सिटी के करिस घेराव। पुलिस अउ कार्यकर्ता मन के बीच होइस झूमा झटकी। बालोद जिला के जगतरा अउ जामगांव के बीच तांदुला नहर म अंग्रेज जमाना के बने गोड़ानुमा पुल ल तोड़ के बनाए जाही नवा पुल। शासन कति ले करोड़ों रुपया के मिले हे स्वीकृति। आए जाए के संग सिंचाई बर होवत समस्या ह नवा पुल के बने ले होही दूर। अवैध शराब के ऊपर बड़का कार्रवाई। तखतपुर म 113 लीटर कच्ची शराब अउ 8000 किलो महुआ के जब्ती, दू आरोपी होइस गिरफ्तार। न्यायधानी बिलासपुर म फर्जी पुलिस अउ पत्रकार के आईडी देखा के चार युवक जमावत रहिन धौंस अउ एटीएम मशीन ले लाखों रुपया के करत रहिन चोरी। चारों आइन पुलिस के गिरफ्त म। मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज़।